ऐसा संत हुया और आपरे समाज रे मायने सेन जी महाराज, सेन जी महाराज एक एड़ा संत हुया, देखो भगवान सेन जी महाराज जी देह बणार कारज हारियो, आगे संत शिरोमणि लाग्यो, पूरे विश्व रे मायने अमर नाम हुयो। तो सेन जी महाराज री कथा है, बड़े प्रेम, बड़े भाव हुणिया। तो जितना भी विराजमान है, तन मन ऊं जयकार लगाया। जय बोले गुरु सेन जी महाराज की, भगत और भगवान की। तो सेन जी महाराज रो जन्म मध्य प्रदेश बांधवगढ़ दमखेड़ा गांव में होयो और सेन जी महाराज रो जन्म विक्रम संवत 1349 बारस रे दिन और माता गजला देवी और पिता चंद्राराम जी रे घरे सेन जी महाराज रो जन्म हुए। सेन जी महाराज गोत्र बण भेरू और सेन जी महाराज रा घरवाला रो नाम सुशीला देवी और गुरु रामानंद जी रो शब्द लाग्यो। तो जिके नगरी रे मायने सेन जी महाराज रिया करता, बी नगरी रो राजा कोढ़ियो कंगाल हो, तन तन में कोढ़ उड़ी। और बी राजा रे दरबार हर नगरी रो आदमी एक दिन पोरो लगाया करतो और सेन जी महाराज रो पोरो हो। सेन जी महाराज बड़ा ही भक्ति भाववाळा आदमी हा। सेन जी महाराज आपरे घरूं निकले तो सामी संत मिले और सेन जी महाराज रे घरे संत आवे रे कांई बातां बण जावे भक्तां रे। सेन भगत घरे संत पधारिया, संत रे पधारिया। खुशी रे हमारे दोनों नर नारी। सेन भगत घर संत पधारिया, संत पधारिया, खुशी रे हमारे दोनों नर नारी। चरण घोळ चरणामत लीनो, हिवड़े होयो रे दर्द भारी। सेन भगत घर संत पधारिया। तो जितना भी विराजमान है, तन मन ऊं जयकार लगाया जो गुरु सेन जी महाराज ने माने। जय बोले गुरु सेन जी महाराज की, भगत और भगवान की। धन्यवाद है जिका भगत जयकार लगावे है, भगवान मनोकामना पूरी करे, जिका नहीं लगावे बारी विशेष कर करे। या सत्संग रे मायने पेट और आदमी जयकार बोलणी हीके। और जयकार जठे वे जठे परमात्मा री लीला वे और भगवान अगर जयकार बोले तो भगवान भी भगत रे कदी कमी को आवण दे। और भगवान भोळा नी मिलिया, होशियार कदी हुणी के भगवान मिलिया। जिता भी संत महात्मा आया, भोळा ने भगवान मिलिया। भगवान के रे तू भोळो तो मैं हपई भोळो हूँ की जाणू कोनी। अर तू होशियार तो मैं डेढ़ होशियार हूँ, होसली दे जाणू तो पाछो लई जाणू हूँ। भगत के बस में है भगवान, कोई देखो भक्ति करके। सेन भगत घर संत पधारिया, खुशी हुआ दोनों नर नारी, चरण घोळ चरणामत लीनो, हिवड़े होयो हेत भारी। सेन जी महाराज राजा रे दरबार पोरो हो और इने सेन जी महाराज रे घरे संत पधारिया। तो सेन जी महाराज संतां ने देखिया और केवे, धिन घड़ी धिन भाग, आज सतगुरु आया म्हारे पावणा। सेन जी महाराज रे संत आया, सेन जी महाराज ने बड़ो कोड लागियो और सेन जी महाराज संतां ने बैठा पणा चरण घोळ चरणामत लीनो और संतां ने विराजमान बैठाया और सेन जी महाराज मायने जार आपरी घरवाळा ने, आपरी लक्ष्मी ने किसी प्रकार कांई केवे, बड़ा मीठा बोले, कांई सेन जी महाराज केवा लागा। अरे केवे रे सेन जी, सुणो मारी अबला, सुणो मारी लक्ष्मी। सेन जी महाराज बड़ा मीठा बोलिया और बड़ा ही मीठा बोलता केवे, अरे भोजन करो रे संतां रे ताई। केवे सेन जी सुणो मारी अजला, भोजन करो रे संतां रे ताई, भोजन करो रे संतां रे ताई, मैं तो काम राजा रे ताई जावां, थे रेवो रे सेवा रे माई, थे रेवो रे सेवा रे माई, सेन भगत घरे संत पधारिया। बोलो गुरु सेन जी महाराज की। सेन भगत घरे संत पधारिया, संत पधारिया, खुशी रे हमारे दोनों नर नारी, पर नारी रे जारी ममता न डोले डोले। प्राण पड़ा रे सांसों में काई, सेन भगत घर संत पधारिया। जय बोले गुरु सेन जी महाराज की। अब सेन जी महाराज संतां ने बैठाया और सेन जी महाराज आपरी घरवाळां ने केवे, केवे सेन जी सुणो म्हारी अबला, रसोई करो संतां रे ताई। अरे मैं तो काम राजा रे जावां, थे रहो सेवा रे माई। सेन जी महाराज आपरी घरवाळां ने केवे, मारो तो आज राजा रे रावळे पोरो है, और मने पोळे माथे जाणो पड़ी, आपां रे घरे संत आया है, थे संतां री सेवा करिया, और मैं राजा रे ड्यूटी जाऊं, पोरे माथे मने जाणो पड़ी। तो बी जगह भक्तां सेन जी महाराज घरवाळा बड़ा सुज्ञान हा। क्यां संत रे घर संतणी, फूड़ रे घर नार, रोहिड़ा ने रूप दियो वो भूल गयो भगवान। संत रे घरे हमेशा संतणी हुया करे, अरे फूड़ रे घरे पछे नार हुवे, कांई बात करनी। अब सेन जी महाराज घरवाळा बड़ा सुज्ञान हा, बड़ा चातुर हा, बड़ा ही समझदार हा। और सेन जी महाराज घरवाळा केवे, बोले, पतिदेव आपां रे घरे आज संत आया, भगवान आया, थे रावळे जाओ, संतां ने छोड़। तो सेन जी महाराज रा घरवाळा किसी प्रकार सेन जी महाराज ने केवा लागा, अने केवे रे अबला, सुणो मारा सेन जी, सुणो मारा सेन जी, सेवा करला दोनों नर नारी। सुणो रे सेन जी, सुणो रे सेन जी, सेवा करला दोनों नर नारी, सेवा करला दोनों नर नारी, राजा छूटे नगरी छोड़ावे, राजा रूठे नगरी छोड़ावे, संत रूठा रे खोड़ है नाई, संत रूठा रे जगह है नाई, सेन भगत घरे संत पधारिया रे। जय बोले गुरु सेन जी महाराज की। आगे ही कोई दृष्टांत याद आ गयो, आगे ही कोई एवाड़ियो हो, मन में विचार करियो रे वेदगिरी ही का। एवाड़ियो जार बेजी ने के बेजी, वेदगिरी हिका दो। बेजी के रे हिका दां, काई करनो पड़ी? बेजी के भाई फीस भरनी पड़ी। एवाड़ियो दो तीन घेटा बेचणो और फीस भरे। और जटे बेजी जावे, बेजी रे लारे लारे बेग घालूड़ो बे। अर भाई जो बी गांव रे मायने एक राईका रे घरे सांड, सांड रे गले में कोई तूंबो फंस गयो और बेजी निकालने जावे। एवाड़ियो आगे, क्यां चेलो बण गयो। बेजी जार राईका ने पूछे, रे भाई थारी आ सांड बाड़ ऊपर कूदी? राईका के कूदी सा। आपकी सांड ने तूंबा खाया? खाया सा। बोले लाओ एक मुसल एक रस्सी। हमें मुसल रस्सी लावे, अर बेजी हांड माथे एक ठोके नस माथे, तूंबो बारे आवे। एवाड़ियो के बेज खेलो तो इतो हीज हो। नस माथे ठोको और तूंबो बारे निकालो। बेजी हमें तो कारीगरी हीक गया, हमें तो घरे मेडिकल खोलां, एवाड़िया मेडिकल स्टोर। अब एवाड़ियो बाजार जावे, चोखी बेग लावे, गांव री गली गली फिरे, कोई भाई कारी करा लो, कोई भाई कारी करा लो। तो एड़ी मेडिकल पछे एड़ी चाली। अबे बी गांव रे मायने एक 80 साल री डोकरी माचे रे चीपुड़ी, अर बीमार। एवाड़ियो गांव री गली गली फिरे, अर बे छोरा बी एवाड़ी ने देखियो और मन में विचार कियो, ले भाई बेजी तो हामी पगे ही आ गया, हालो माजी रो इलाज करावां। छोरा जार के बेजी माँ बीमार है, तैयार कर दो। एवाड़ियो के धंधो ओइज पड़ो है, पहलो मोरो थारो ही है भाई, हाल। एवाड़ियो जावे। अर जिसी प्रकार बेज बी हांड रे बारे में पूछे, बिसी प्रकार बो बी डोकरी बारे में पूछे। क्यां विधि तो भाई हिकुड़ी। जार के रे भाई थारी माँ बाड़ ऊपर कूदी? छोरा के माँ तो खराब है, दिन 10 हुआ माचे रे चीपुड़ी, थे बाड़ री बातां करो। हंकारा देणा पड़ी। छोरा मन में विचार करे रे कोई न कोई विधि हेला, बाकी हंकारा दो रे भाई। कूदी सा, आपकी माँ ने तूंबा खाया? भोली बातां करो, दलियो को खायो, थे तूंबे री बातां करो, बाकी हंकारा देणा पड़ी, खाया सा। बोले लाओ एक मुसल एक रस्सी। हमें डोकरी री गिरे। अबे मुसल रस्सी लावे, एवाड़ियो डोकरी रे नस माथे एक ठोके, दांत बारे आ जे। हेजड़ी खत्म हो जे। के रे थारी माँ पहले कभी ऐसे हंसी? छोरा के बाप री होगन, हंसी तो हमीजे, बेजी जुल्म कर दिया। थे मारी माँ ने मार दी, माचे में ती ऊंचो कोलाई घाल दो। एवाड़ियो डोकरी ने माचे में ती ऊंचोड़ो, बे के रे भाई, कारी तो कर्मा हारी, कोलाई जावण री बातां न्यारी। तो ऊभा घड़ी कोई बिना विचारे कोई काम करे तो फोड़ो ही पड़िया करे। अर बीकानेर जिले में कोडमदेसर गांव, जठे रा कवि हुआ माधुदास जी महाराज। बे कियो भाई बिना विचारा बंदा बोली मती, बोलिया मरणो पड़े। ई मानखे पल में त्रिकाल सिंझा टेम, आधो सूरज मायने आधो बारे, बीने त्रिकाल सिंझा टेम के। बी समय रे मायने अगर कोई आदमी बोले तो वो शब्द बिल जरूर लाग्या करे। तो तन मन जयकार लगाया, जयकार बोलने में कोई और को कोई विचार ना, इमें कोई तेल को बले नहीं। जय बोले गुरु सेन जी महाराज की, भगत और भगवान की। अब सेन जी महाराज घरआळा के वे अबळा सुणो मारा सेन जी, सेवा करां दोनों नर नारी। अरे राजा रूसी तो रावळो छोड़ाई, अरे संत रूठ्या पछे जगा है नाई। हे पतिदेव, आपां रे घरे संत आयोड़ा अर थे राजा रे रावळे जाओ, आ बात आछी कोनी। अर आपां रे घरे भगवान आया है, अर दोनों धणी लुगाई संतां री सेवा करां, अर आपां रे घरे संत महात्मा आया है। तो सेन जी महाराज और सेन जी महाराज घरआळा संतां री सेवा रे मायने लागे, संतां ने चोखो भोजन करायो और संतां रे सागे कीर्तन करे, सत्संग करे। और इने भगवान मन में विचार कियो, ले भाई, आज भोळो भगत सेनो संतां री सेवा में लाग्यो और इने राजा रे रावळे जाणो है, इरो आज पोरो है, नहीं जाए तो राजा कोई न कोई हजा दे। तो भक्तां, बी जगह भगवान खुद सेन जी री देह धारण करे और किसी प्रकार राजा रे रावळे जावे, सेन जी रो कारज हारे, किसी प्रकार राजा री तन तन में कोडी कोड झाड़े। काई कवि कल्पना करे। अरे आधी रात रा हरि बणिया सेन जी, रूप बणायो नाई रो। आधी रात हरि बणिया सेन जी, रूप बणायो नाई रो। कर हाथ लग्या हरि रा, दे कर दी कंचन सारी। सैन भगत घर संत पधार्या, खुशी रे हमारे दोनों नर नारी। अरे आधी रात रा, अरे आधी रात हरि बणिया सैन जी, रूप बणायो नाई रो। सिर पर हाथ लग्या हरि रा, दे कर दी कंचन सारी। वारी वारी रे म्हारा सैन जी महाराज ने, वारी वारी ओ म्हारा सैन जी महाराज ने, म्हे तो बुरा ने मनावां, म्हे तो बुरा ने मनावां, म्हारा सैन जी महाराज ने। सैन भगत घर संत पधार्या, खुशी हुआ दोनों नर नारी। बन नारी जारी ममता न डोले, प्राण पड़्या सांसों काई। सैन भगत घर संत पधार्या, खुशी हुआ दोनों नर नारी। जय बोले गुरु सैन जी महाराज की। अब आधी रात रा भगवान सैन जी रो रूप धारण करे। सैन जी महाराज कीर्तन करता संतां री सेवा में लागोड़ा। भगवान विचार करियो रे सैनो भगत आज राजा रे रावळे नहीं जाए तो राजा कोई नी कोई हजा दे। तो आधी रात रा भगवान सैन जी रो रूप बणावे, सैन जी री देह बणावे। आधी रात रा हरि बणिया सैन जी, रूप बणायो नाई रो। अरे सिर पर हाथ लग्या हरि रा, दे कर दी कंचन सारी। भगवान सैन जी रो रूप बणा, आ राजा रे रावळे जावे, आ राजा रे तन तन में कोढ़ उड़ी, कोढ़ियो कंगाल राजा। आर जठे भगवान रा हाथ लाग्या, बी राजा रे तन तन कोढ़ मिटगी। आर किसी प्रकार राजा ने रात री नींद आई कोई जणे खटको हिचो करियो। या शरीर मांयने सोरई होगी और इने भगवान रा हाथ लाग्या सिर माथे, देह एकदम कंचन होगी राजा री। और राजा ने गहरी नींद आई खासा सालां हूं। तो अब राजा हुबे उठे और उठ पणो और संतरियां ने पूछे, रे भाई, रात पोरो कीरो हो? तो राजा किसी प्रकार पूछे और कांई कवि कल्पना करे। सुबह उठने बोल्या रे राजवी, बोल्या रे राजा जी, अरे रात पोरो किणे रो भाई। भगत करी संत पधारी। सेन भगत कर संत पधारिया, संत पधारिया, खुशी रे हमारे दोनों नर नारी, खुशी रे हमारे दोनों नर नारी, पर नारी रे जारी ममता न डोले रे डोले। प्राण पड़ रे सांसो ही नाई, प्राण पड़ रे सांसो ही नाई। सेन भगत कर संत पधारिया। जय बोले गुरु सेन जी महाराज की, विष्णु भगवान की। अब राजा जी एकदम देह कंचन हुए, शरीर में तन तन कोड झड़े, भगवान रा हाथ लाग्या और राजा हुबे उठे। उठ पणो के सुबह उठने बोलिया राजा जी, रात पोरो किणरो भाई? राजा संतरी जी ने बुलायो, बोले, संतरी जी, रात पोरो किरो? बोले, सा, रात तो पोरो सेन भगतां रो, सेन जी रो महाराज। सेन भगत को जल्दी बुलाओ। देह कर दी कंचन सारी। बोले, भाई, सेन जी ने फटाफट बुलाओ। और रात सेन जी मारे हाथ लगायो और मारी देह एकदम कंचन होगी, तन तन रे मायने सोरई होगी रे भाई। जल्दी जाओ, सेन जी ने बुलार लाओ रे भाई। अबे किसी प्रकार राजा रो हेलो सेन जी रे घरे जावे और हलकारो करे। इने सेन जी महाराज संतां री सेवा रे मायने लागोड़ा और हरि कीर्तन करता, सत्संग करता संतां रे सागे। और किसी प्रकार राजा रो हलकारो सेन जी महाराज ने हेलो करे, कांई कवि कल्पना करे। जाय हलकारो हेलो रे करियो, हेलो रे करियो। सेन जी महाराज ने हेलो करे, भगता घरे हो? सेन भगत घरे कांई। जाय हलकारो हेलो करियो, हेलो रे करियो, सेन भगत घरे कांई, सेन भगत घरे कांई। थाने सेन जी राजा बुलावे, टूट्या राजा रे थने देवे कांई, टूट्या राजा रे थने देवे कांई। सेन भगत करी संत पधारी। सेन भगत करी संत पधारिया, संत पधारिया। अरे खुशी होवा दोनों नर नारी, पर नारी रे जारी ममता न डोले रे डोले। प्राण पड़ रे सतो हे कोई, सेन भगत घर संत पधारिया। जय बोले गुरु सेन जी महाराज की, भगत और भगवान की। इता भगत विराजमान और जयकार मोळी आवे भलो, भगतां री महिमा चाले। और भगवान भगतां रा प्रेम और भाव ही देखिया, जठे प्रेम और जठे भाव आ बठे भगवान पूंचिया, भगवान कणी रिपिया को देखिया। जठे प्रेम और जठे भाव बठे भगवान पूंचिया। क्या ना कोई मानो बात वचन की, वेद पुराण पढ़ लीजे, सांवरियो म्हारो प्रेम बिना ना रीझे। जठे प्रेम और जठे भाव बठे भगवान पूंचिया। जिता भी विराजमान है तन मन ऊं बड़े प्रेम ऊं जयकार लगाया। जय बोले भगत और भगवान की, गुरु सेन जी महाराज की जय हो। अब राजा रो हलकारो सेन जी महाराज रे घरे आवे और सेन जी महाराज ने हेलो करे। जाय हलकारो हेलो कीनो, सेन भगत घरे है कांई, भगतां घरे हो? सेन जी महाराज बारे आवे और मन में विचार कियो, ले भाई, रात पोरो होर आपां गिया कोनी, और राजा हमें कोई न कोई हजा दे, हलकारो आ गयो रे भाई। थाने सेन जी राजा बुलावे, टूट्या राजा थाने देवे कांई? बोले सेन जी महाराज थाने राजा बुलावे, कीं न कीं देई। सेन जी महाराज कह रे रात पोरो होर गिया कोनी, आज कोई न कोई हजा दे और कांई दे रे भाई। तो सेन जी महाराज कह रे के रुको रे भाई, म्हारे घरे संत आवड़ा है, अर बां ऊं आज्ञा ले लूं, अर पछे हालूं रे भाई। सेन जी महाराज बड़ा उदास, मुंडो उतर गयो, और सेन जी महाराज संतां आगे जापना किसी प्रकार राम राम करे, कांई संतां ने केवे भगतां। हाथ जोड़ कर बोल्या रे सेन जी, बोल्या रे सेन जी। सेन जी महाराज एकदम उदास, हाथ जोड़ पणा संतां आज्ञा लेवे। अरे आज्ञा देवो रे गुरां म्हारे ताई। हाथ जोड़ कर बोल्या रे सेन जी, बोल्या सेन जी, आज्ञा देवो रे गुरां म्हारे ताई, आज्ञा देवो रे गुरां म्हारे ताई। जीवता रिया तो रे फेर मिलांला, नहीं मिलां रे सुरगां माई, नहीं मिलां रे सुरगां माई। सेन भगत घरे संत पधारिया। सेन भगत घर संत पधारिया, संत पधारिया। आए खुशी रे हमारे दोनों नर नारी, खुशी रे हमारे दोनों नर नारी। पर नारी रे जारी ममता न डोले रे डोले। प्राण पड़ने सासो ही कोई, सेन भगत घर संत पधारिया। बोले गुरु सेन जी महाराज की, विष्णु भगवान की। सेन जी महाराज मायने जार संतों आज्ञा लेवे, सेन जी महाराज उदास और सेन जी महाराज हाथ जोड़ संतों आज्ञा लेवे। केवे सेन जी सुणो संत जन, आज्ञा देवो गुरां म्हारे ताई। अरे जीवता रिया तो फेर मिलां, नहीं मिलां सुरगां रे माई। बोले हे गुरु महाराज, हे संत महात्मा, हमें मने आज्ञा देवो और मने जाणो पड़ी। तो सेन जी महाराज उदास चेहरो देख पणो संत विचारे, सेन जी महाराज बात काई हुई है जिकी म्हाने बताओ। सेन जी महाराज के राते म्हारो पोरो हो राजा रे रावळे, और मैं गियो कोनी, राजा रो घर रो हलकारो आ गयो, और राज रे घर रो हेलो आ गयो, मने जाणो पड़ी, और मने राजा बोलावे कोई न कोई हजा देही, अगर जीवता रिया तो भळे मिलां, नहीं हुरगां रे मायने मिलां, म्हारा राम राम मानिया। तो बी जगह संत सेन जी महाराज ने धीरज बंधावे, बोले, हे सेन भगत, चिंता मत कर, कां तो राजा भली विचारी, नहीं थारे वास्ते मैं प्राण देवांला। संत किसी प्रकार सेन जी ने धीरज बंधावे। अरे हरि हरि करता रे बोल्या संत जन, धीरज रखो सेन मन माई। हरि हरि करता बोल्या संत जन, धीरज रखो सेन मन माई। का तो राजा भली विचारे, प्राण देवां म्हे थारे ताई। सेन भगत घर संत पधार्या, खुशी हुआ दोनों नर नारी। पर नारी धरी ममता डोले, प्राण पड़्या सा सो काई। सेन भगत घर संत पधार्या, खुशी हुआ दोनों नर नारी। जय बोले भगत और भगवान की। अब उण जगह सेन जी महाराज इतनी बात बतावे और संत कहवे, सेन जी, हरि हरि करता बोल्या संत जन, धीरज रखो सेना मन माई। अरे का तो राजा भली विचारी ने, प्राण देवां म्हे थारे ताई। बोले, हे सेन जी, का तो राजा भली विचार लई और नहीं थाऊं पहला म्हे आगे मरांला। क्यां थे म्हारे सागे बैठ बना हरि कीर्तन करियो, म्हारे वास्ते थे संतां रे कीर्तन करियो, हरि कीर्तन करियो, राजा रे रावळे गया नहीं। अगर राजा थाने कीं करी तो हबूं पहला म्हारे माथे आवेला। तो संत सेन जी महाराज ने धीरज बंधायो और सेन जी महाराज राजा रे रावळे जावे और रंग महल में जार किसी प्रकार सेन जी महाराज राजा ने हेलो करे, काई केवे, सेन जी ऊभा रंग रावळे, रंग रावळे। हर कारज काई रे राजा म्हारे ताई। जय हो। सेन जी ऊभा रंग रावळे, रंग रावळे। अरे कारज काई रे राजा म्हारे ताई, कारज काई रे राजा म्हारे ताई। का म्हे चाकरी जल्दी बुलावो, संत कळपे रे म्हारे घरां माई, संत कळपे रे म्हारे घरां माई। सेन भगत घर संत पधारिया। तो तन मन ऊं जयकार लगाया। जय बोले भगत और भगवान की। गुरु सेन जी महाराज की। 100 रुपया राम स्वरूप जी पूनिया, इयां तरफ गौ माता रे चारे रे वास्ते। गौ माता मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले गौ माता की। तो आपां रे बीच में आज युवा गौ सेवा समिति पूरे कार्यकर्ता आपां रे बीच में विराजमान है। और जठे भी 100 रुपया, अच्छा 500, पप्पू जी नाई, इयां तरफ गौ माता रे चारे वास्ते, गौ माता मनोकामना पूरी करे, करे, करे। अरे कलयुग रे मायने दो चीज री कदर घटी है, एक तो गौ माता री, एक माँ बाप री। 100 रुपया मुंजी नाई म्हारा बाबू साहब तरफ हूँ गौ माता चारे रे वास्ते है। गौ माता मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोले गौ माता की। अरे कलयुग रे मायने गौ माता रो धणी कोई नहीं। और केवे के 1000 हाथ आळो देवे, वे 1000 हाथ की आपां हीज है। और आपां ही हुवे ओ काम। 300 रुपया गुप्त में, गुप्त में कहूं तो। गौ माता री जय। 300 रुपया गुप्त में गौ माता रे चारे वास्ते भेंट करिया है, गौ माता मनोकामना पूरी करे। 500 रुपया राजू जी देशनोक, यांरी तरफ गौ माता रे चारे वास्ते। 100 रुपया पूनम जी, 100 हमारे फूफा साहब।